जय जोहार संगवारी, जैसे आप मन जानत हव, मैं हूं महेंद्र अउ आप मन देखत हव सीजी टेक ज्ञान। जी हाँ, करथन हमन टेक्नोलॉजी के बात ला अपन बोली भाखा छत्तीसगढ़ी में। संगवारी हो, मैं आज हमर भारत के बने एक ठन नया एप्लीकेशन के बारे में बताए बर आए हूँ। ये ह एप्लीकेशन के नाम हवे अराताई ऐप, जेला भारत के व्हाट्सएप कहे जात हवे। ये अराताई वर्ड ला तमिल के शब्द से ले गे हवे अउ ये एप्लीकेशन 2019 में रिलीज हो गे रहिस हवे। अउ ये एप्लीकेशन ला बनाए हे भारत के मशहूर कंपनी जोहो कॉरपोरेशन हा। अउ ये कंपनी हा दुनिया भर में अपन सॉफ्टवेयर के सेवा बर जाने जाथे। जैसे गूगल है ना, गूगल के जैसे बहुत सारे एप्लीकेशन है, जैसे व्हाट्सएप है, फेसबुक है, यूट्यूब है, अउ एकर ट्विटर हवे, एकर अउ कतना सारा एप्लीकेशन है। वैसने अभी जो जोहो कंपनी है, हमर भारत के कंपनी हवे, तो एमा भी ये एप्लीकेशन बहुत सारा तैयार करके रखे है। तो वही में भी सबसे ज़्यादा अभी जो चर्चा में आत है, ये अराताई ऐप। अराताई ऐप यह सेम व्हाट्सएप के जैसे हवे। बात करें ये अराताई के फीचर्स के बारे में, तो एमा आप मन हा चैट कर सकत हो, ग्रुप चैट के दी है, फाइल शेयरिंग वगैरह करना हवे तो वो भी कर सकत हो। और फिर बात करें तो एमा ऑडियो कॉल के भी सेवा ला आप मन हा ले सकत हो, एमा वीडियो कॉल के भी फंक्शन दे हवे। ये सब चीज़ आप मन हा फ्री में कर सकत हो। और प्लस एमा ये चीज़ हवे कि यह भारत के बने कंपनी है, तो भारत के डेटा भारत में ही सेव रही। और प्लस ये कंपनी में सबसे ज़्यादा जरूरी चीज़ ये है कि एप्लीकेशन हा फ्री में हवे, जो गूगल के भी प्ले स्टोर में उपलब्ध हवे, वहाँ ले डाउनलोड कर सकते हो। जैसे गूगल के भी बहुत सारे एप्लीकेशन है ना, वैसने ही ये जोहो कॉरपोरेशन के भी बहुत सारा भी एप्लीकेशन आए, जैसे ब्राउजर पर अभी ओला ब्राउजर करके आहे, अब ये अराताई हवे, अब प्रेजेंटेशन पर जोहो मेल भी आगे है और जोहो राइटर है। ऐसे बहुत सारा एप्लीकेशन हवे जेला आप मन हा अगर जैसन आप मन के जरूरत है ओकर हिसाब से आप मन हा यूज कर सकत हो। संगवारी हो, ये जोहो कॉरपोरेशन के जिन सीईओ हवे श्रीधर वेम्बू जी हवे। संगवारी हो, ये अराताई ऐप के फीचर्स के बारे में जैसे बात करें तो व्हाट्सएप में भी चाहे जैसे चैनल बनाए के ऑप्शन दे है, तो वैसने महू हा ये, मैं अराताई में एक चैनल बनाए हूँ। आप मन सीजी टेक ज्ञान करके सर्च करके देखो ना सर्च में, तो मोर चैनल ह मिल जाही आप मन ला। संगवारी हो, ये अराताई एप्लीकेशन हा, एमे बहुत सारे ऐसे फाइल वाइल ला शेयर वेयर करे बर काम आ जाही। और एकदम यह सिंपल हवे, इजी टू है। और जैसे भारत के डाटा है तो ये भारत में ही, भारत के सर्वर में ही सेव रही। जैसे अदर कंपनी मन में डाटा लीक के समस्या आथे ना, वैसे ये एप्लीकेशन में समस्या ह नहीं आही। और एमा and to and encrypted call के फंक्शन भी दे हवे एमा। अब ये सब में सबसे अउ जरूरी चीज ये हर हवे कि एप्लीकेशन है ना बिल्कुल फ्री में है। यह गूगल के जिन प्ले स्टोर हवे ना, अभी फिलहाल वही में ही उपलब्ध हवे, वहाँ ले आप मन हा एला फ्री में डाउनलोड कर सकत हो। अब ये अराताई एप्लीकेशन हा 100% भारतीय है, मेड इन इंडिया हवे, भारत के बने कंपनी है। और संगवारी हो, अगर आपो मन कहूँ अपन भारत के चीज ला सपोर्ट करथो तो एप्लीकेशन ला एक बार ट्राई करके देखो। और ये वीडियो अगर संगवारी मन ला अच्छा लगिस होही तो एक ठन लाइक कर दे हो, और चैनल में पहली बार आए हो तो चैनल ला सब्सक्राइब भी कर दे हो। तो संगवारी हो, आज के वीडियो में अतके ही गोठ बात करिन, और फिर भेंट करबो कोनो नवा वीडियो के संग में। तब तक के लिए हंसत रहो, मुस्कुरात रहो, मोबाइल चलात रहो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।